ये करोड़पति बने के चक्कर मा ना, ड्रीम इलेवन के चक्कर मा ना, ये आईपीएल के चक्कर मा ना, 49 रुपया लगा के 2 करोड़ जीते के चक्कर मा ना, ये दे करिया के बहरा बेचात हवे ना, करोड़पति बने के चक्कर मा। त संगवारी हो, आप सबो झन के हमर कार्टून कॉमेडी चैनल में झारा झारा स्वागत हे। अउ संगवारी मन, वीडियो ला आखिरी तक जरूर देख, काबर कि आखिरी में जम्मो कमेंट करे मन के नाम लेबो। आप मन भी अगर कमेंट में नाम नहीं, एकर रोज के फरमाइश मा ना, एकर नवा नवा आर्डर मा ना, एकर रोज के फरमाइश मा ना, एकर नवा नवा आर्डर मा ना, मोर बहरा बेचा गे गा, एकर स्नो पाउडर मा ना, मोर डोलिया बेचा गे गा, एकर स्नो पाउडर मा ना। अरे, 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 रुक तो, रुक तो, मंगलू, रुक तो। अब तहीं तो रोक रोक के हेबे, ओकरे हचक ले ब्रेक मारे हों। अब ते फेंका गे त मैं का करों, बन्नी धरे तबे। ए देख, देख, उठ बे, उठ बे, पैस तो नहीं बे। ई दई, त सारा नहीं ता, ते ओतका जोर से ब्रेक मार रे, एकदम घचा के लेबे, पूरा देखत नहीं दे, फेंका गे ना, मोर थोत्ता कान पूरा छोड़ा गे रे दई रे। अबे बनवारी, ते काबर मोर पाँव परत हस बे? का कहे? बनवारी तोर पाँव परही बे, सारे करिया डामर कहीं के। वो तो मंगलू ह हचाक स्कूटी के ब्रेक मार दिसे ना, तो गिर के तोर गोड़ में फेंका गे हों। नीचे में मैं तोर गोड़ तरी में गिरी हों बे, सारा करिया कहीं के। अ सारा हो, ये स्कूटी तो मोरे रे, कहाँ लेके जात हो तुमन रे? अबे करिया, तोर गाड़ी ला हमन चोरा चोरी के नहीं लेत के, समझ गे? तोर ददा ल मांगे हन, दारू भट्टी ले आथन, दारू लेके के। त जाव कके दिसे, मोरो बैग चोटी लान देबे किहिसे। ये मोरो ददा ह अबका पगला हे, मोला स्कूटी ला छोड़ नहीं दे। अउ देखत हस, ये टुरा मोला दारू आने बदे, राह, एको दिन करोड़पति बनहूं न बताहूं, लात मार के घर ले खेदिहों ओला। अबे करिया डामर, ते काबर ए मेर उदास बैठे हस बे? तोर घर में तो कछु चीज की कमी नहीं है, हर चीज है बे, खेत है, खार है, बहरा है, डोली है, ते काबर ए मेर उदास बैठे हस बे? मुंह ले लटकाए। छोकरी के चक्कर बनवारी भाई, छोकरी के चक्कर। चुप बे, सारा मंगलू, मैं छोकरी के चक्कर में नहीं पड़ूं, समझ गे? जानत हो मोर ददा कैसे आदमी है, कछु चीज ला मोला छोड़ नहीं दे। देख ना, स्कूटी मोला छोड़ नहीं दे, तुमन दारू लाने दे दे। ओकरे मैं उदास पड़े हों मेर, कैसे करोड़पति बनों कके मैं। करोड़पति बनथे बताथे मोर बाबू ला, लात मार के खेदथे घर ले ओला। अरे बस, अतकीच बात है। अरे करोड़पति कैसे बनना है, मैं तोला बतात हों ना बे। करिया डामर, ओतकी चीज बर ते टेंशन लेके उदास बैठे हस। मोर का एक ले सेक तरीका है पगला करोड़पति बने के। कबे तो बताओं का? का कहे? सही में बनवारी भाई, तोर करा करोड़पति बने के एक ले सेक आइडिया है? हाँ, करोड़पति बने के मोर करा एक ले सेक आइडिया है, लेकिन कुछ खर्चा पर्चा करे बर लागही, थोड़ा 2-4 लाख रुपया। त तोर कन होही त बता। देख तो बनवारी भाई, करोड़पति तो मोला बनना रहिस हे, लेकिन मोर करा फूटी कौड़ी नहीं है। मोर ददा ह मोला 4 आना पैसा नहीं दे, 2-4 लाख रुपया मैं कहाँ ले लानहूँ बता तो? ले भाई के रहन दे, झन बता। अरे डामर करिया, 2-4 लाख के ते काबर टेंशन लेत हस बे? ओकरो तरीका है मोर करा। पूरा गांव भर जानत हे, तोर जम्मो खेत खार, बहरा डोली मन ह तोरे नाम में है। चल, ओला गहना धर देथन सेठ करा, त हम मिल जाही 8-10 लाख रुपया। फेर त करोड़पति बने के इतना तरीका बताहूँ तोला। काय कहे बनवारी भाई, हमर जम्मो बहरा डोली मोर नाम में है। हाँ तो चल ओला सेठ करा गहना धरथन, ओकर बाद तहाँ ले ना तोला करोड़पति बने के ना तरीका बताहूँ मैं ह। अरे बनवारी भाई, लेकिन बहरा ल मोर गहना धरे के पहिली बता देते यार, कैसे करोड़पति बनना है, त मोला डर वर नहीं लागतिस यार। उसने बात है, त आईपीएल जानथस ना? हाँ जानथों, आईपीएल तो रोज शाम के देखथों टीवी में हर। हाँ, त तो तेहा ड्रीम इलेवन ला घलो जानत होबे। ड्रीम इलेवन? ये ड्रीम इलेवन का हरे यार बनवारी भाई, मैं तो नहीं जाना। अरे, ते आईपीएल देखथे त ड्रीम इलेवन नहीं जानत बे? अरे, ड्रीम इलेवन हर ऐसे ऐप्स है जो हमर से बेरोजगार आदमी मन 49 रुपया लगा के करोड़पति बन सकत हन, समझे? उही में तोर पैसा लगाबो, 49 रुपया में 2 करोड़ के पहला इनाम रथे और दूसरा इनाम 1 करोड़ रथे। बेटा ला, पहला दूसरा दोनों इनाम देबो, ते रातों रात करोड़पति बन जाबे। का कहे? सही में बनवारी भाई, मैं ड्रीम इलेवन ले 49 रुपया लगा के रातों रात करोड़पति बन जाहाँ। त यार, एमे मोर बहरा ल गहना धरे का जरूरत यार? 49 रुपया का है, 49 रुपया त मोर करा है। चल ना, उद्दे लगा करोड़पति बन जाथन। अबे सारा करिया भोकवा कहीं के, खाली 49 रुपये लगा करोड़पति बन जाथिस, त हमन भी बन जाथन बे। ए तोर ददा के स्कूटी ल मांग के दारू भट्टी काबर जात रथन? अरे, ओमे कई ठा टीम बनाए बर हे, पूरा गांव भर के टूरा मन के मोबाइल ल सकलबो, अउ सबके मोबाइल में ना 20-20 ठा टीम बनाबो, त ओमे लाखों खर्चा हे, तब जाके ना तें करोड़पति बनबे, समझे? ओकरे तोला भाड़ा ल गहना धरे बर कहत हंव। ऐ, उसने बात हे, उसने बात हे, चली, जल्दी चली, भाड़ा ल मोर गहना धर के आथन, चल, जल्दी। ये करोड़पति बने के चक्कर मा ना, ड्रीम इलेवन के चक्कर मा ना, ये आईपीएल के चक्कर मा ना, 49 रुपया लगा के 2 करोड़ जीते के चक्कर मा ना, ये दे करिया के बहरा बेचात हवे ना, करोड़पति बने के चक्कर मा, ये दे करिया के डोलिया बेचात हवे ना, ड्रीम इलेवन के चक्कर मा। ए, काय गाना गाथस बे तेहा? मैं मोर भारा वारा बेचत नहीं हंव बे, मैं गहना धरत हंव खाली, समझ गे? अबे मंगलू, जानत तो हस बे, करिया रातों रात करोड़पति बनहूं कहत हे, ओकर एके ठा तरीका हे बे, ड्रीम इलेवन में 49 रुपये बना के रातों रात करोड़पति बने के। ओकरे भारा गहना धर, ते का उल्टा सीधा गाना गा के ओकर मन ला भरमा देथस बे, ओ बे। डरा जाही उसने में, ते चुपचाप रह तो बे। लेवा रे बाबू हो, जल्दी जल्दी करा, मोला दुकान में घलो काम हे। ए मोरो नौकर ह आत नहीं हे गा, टेप ला लेके जल्दी तोर खेत ला नाप ले रथे, कतक हे तहु हिसाब से पैसा दे दे रथे तोला। ए भारा नापे का जरूरत गा? ए बे, का जात देख लेना ते गा। ए 2 एकड़ के हे भारा मोर, अउ का हे? अब मोला ना गहना धरना हे, देख ले, कतक दे त मोला 5-6 लाख दे देबे ना, त नहीं लागे, 5-6 लाख में गहना धर लेते हैं। देख बाबू, मैं ह सेठ आदमी हंव, मैं खेत ला गहना होना नहीं धरंव, गहना धरे मोर का फायदा रे? मैं सेठ आदमी, मैं तोर भारा ला बिसहूं अउ दूसर करा बेचहूं गा, ओमे मोर कुछ फायदा होही। गहना नहीं धरंव बाबू, बेचना हे तो बता। अबे बनवारी, देख न बे, ये सेठ कैसे कहत हे? मोर भारा ला गहना नहीं धरंव कहत हे, बिसहूं कहत हे। मैं नहीं बेचंव बे मोर भारा ला। ले ले, सेठ ला समझा तो। अरे, सेठ नहीं माने का होगे बे? यदि आज ते पैसा झोंकबे, अउ यदि काली ते करोड़पति बन जाबे, काली फेर खरीद लेबे तोर भारा ला, ओमे का हे? ले ले, बेच दे, नहीं लागे। अरे, करोड़पति बनी जाबे ते बे। ये तो पैसा नहीं मिलिस, तहां ड्रीम इलेवन में 20-20 ठा टीम बनाबो पूरा गांव भर के मोबाइल में। ये रातों रात ते करोड़पति बन जाबे। उदे फेर बिसो लेबो तोर भारा ला। ले ले, ठीक हे, हाँ कर दे, बेच दे। देख बनवारी भाई, तैं कहत हस ना तो ठीक हे, मैं बेच देत हंव मोर भारा ला, लेकिन मोला करोड़पति बनाबे तेहा, ठीक हे ना? अरे हाँ हाँ, तें ओकर टेंशन नहीं ले, मैं तो तोला बनाहूं करोड़पति। ले ले, बेच दे। ले ले ले, ठीक हे गा, ले मोर भारा ला ना ते बिसो ले, लेकिन ना काली परन दिन ना मैं ही बिसोहूं, करोड़पति बनहूं त मोर भारा ला, काकरो दूसर करा ना ते झनी बेचबे, ठीक हे? हव ले, ठीक हे रे दाऊ, तो 2 एकड़ के 10 लाख रुपया होत हे, ये दे धर बियाना ला, अब बाकी पैसा ल दुकान में आके ना चल ले लेबे। अउ काकरो दूसर कन मोर भारा ल झन बेचबे गा, काल परन दिन मैं लिहूं मोर भारा ला, ठीक हे ना? हव हव रे दाऊ, ले ठीक हे, काल परन दिन तक आ जाबे ना, तो तोर भारा तोइच ला दे दिहूं। अउ ज्यादा दिन लेट करबे ते मैं नहीं जानंव, मैं दूसर करा ना बेच दहां। ये दे बनवारी भाई, मोर भारा के पैसा मिल गे। चल, बाकी पैसा ला ना सेठ के दुकान में जाके ले लेथन। तहां सारा बेटा ला ना 20-20 ठा टीम बनाबो, जल्दी से मोला ते करोड़पति बना दे। चल, चल, जल्दी चल, अउ लेट झन करना, चल। तो संगवारी हो, हमन ला पिछला वीडियो में कमेंट करइया हे साक्षी यदु, जी के ठाकुर, देवेंद्र कुमार, दुर्गेश सोनकर ग्राम खुज्जी से, शैलेंद्र त्रिवेणी ठाकुर ग्राम गंजर से, शुभम कुमार यादव ग्राम सरदा जिला बिलासपुर से, पुनीलाल राठिया ग्राम कछाड़ से।